वीडियो गुलशन प्रजापति खातिर तो उ हमके हल्का में लेत हवा। हम है परतावल वाली भौजी परतावल के शेरनी तो हमके बाबू हल्का में लेत हवा। ई गाना तहरे खातिर सुना। गुलशनवा के बहिनी हवे छिनार घूमे परतावल बाजार रखे 100 गो यार। तनी सुन ले गुलशन प्रजापति तब जाई है। तनी सुन ले तोरे माई छिनार तोरे आजी छिनार तोरे बुआ छिनार तोरे पूरा खानदान छिनार। तनी सुन ले और राखे 100 के यार घूमे परतावल बाजार घूमे जिला महाराजगंज। तनी सुन ले गुलशनमा तब जाई है। तनी सुन ले बेटा ते परतावल वाली भौजी से पंगा ले बाड़े। अब सुनत रहो डेली एक से एक गाना तोरे पूरा खानदान के कान से नाखून ना बहवा देनी। असल परतावल वाली भौजी ना।